आवो बिसाइन, बैठ। बैठे बर तो आहूं, मंजन मांगे ला आहूं, काय करबे, मंजन ह नइ हे। ये दाई, 40 रुपया मंजन के कीमत ह तो बिकट हे बेटी। तो काय करबे, मैं लेत नइ हों, कि पाँच तोर कर होही कि आए हों मांगे बर, मंजन दे भई, मोला होही ते तब बनही। ते खा पी ले, फेर मंजन भर नी मिले दाई, मंजन के इतना कल्लई हे वो। भई गे वो, कहाँ कहाँ ये कोरोना ह आगे, मंजन माखुर सब के रेट हो गे हे, कल्लई हो गे, हमर असन गरीब मन तो गए नहीं, मर जाबो। 1 रुपया चाउर के किलो, 40 रुपया मंजन। भई गे, का करबे, कल्लई हे वो, ये कोरोना कहाँ कहाँ आहे, रोगहा गता के कोरोना हा। का दुकान में जाबे 40 रुपया, अउ देख ले 10 रुपया के मंजन अउ 30 रुपया फायदा मारत हे। भाई हमन हा। जा। दुकान वाला इतना फायदा मारत हे सही, झन पूछ ना। हाँ, हाँ। अब्बड़ फायदा वो मौसी, काय करबे, देख ना साग सब्जी के रेट ल घलोक बढ़ा दे हे। अउ का कहते, कोरोना के सेती पूरा हमर घर कुरिया बर्बाद हो जात हे, तइसे कमई नी होत हे ना, का कथे, दे लागा बोड़ी थोड़ा बहुत करे हन, मउहा तेंदुल बिनबो कहिके, मउहा बिने ल घलो जा नी सकत हन, ये कोरोना के सेती। कहाँ कहाँ के चीन के मन ह पूरा फैला दे हे। हाँ, अब चीन के मन फैला हे, तेकरे सेती तो सब एक कोरोना वायरस के सेती सब दुकान पानी, कपड़ा लत्ता सब बंद हो गे हे। हओ, मोटर गाड़ी सब बंद हो गे गा, कल्लई हे हमर गरीब मन ला तो, अउ कल्लई हे। ता? हर चीज के। उपराहा मंजन ला सीख गे ते कल्लई हे वो, ना छोड़ नी सकन। अउ लेथन ते हमरेच घाटा, ओतका ओतका अब लेबेच गा, तभे तो। त सीख गे हे त तो करबेच गा। हाँ। ओकर बिना निस्तारी नी चले भाई। हाँ। लेकिन दुकान वाला इतना फायदा हे, मत अउ पूछ। कब तक लेके महीना ले ह, मतलब बंद रही ते? तहन तो हमन कल्लई हे, मरबो ने नी बाचा। गरीब गुजारा काय करबो, चलत हे जिंदगी, चलत हे भाई, चलत हे। हौ। गोदी फेंके बिसाही। हाँ, हाँ। 300 रुपया तो चक ले काट दी। हाँ, हाँ। अब काय करबो बेटी, 700, 700 सरकार हे। अउ उपराहा म 500 देत हो कथे, वो कहाँ फायदा हे भाई हा? त कहाँ फायदा वो, दोस्त का पैसा काटत हे, उतना मेहनत करे हन, है नहीं, का फायदा हे वो हा? अउ ये बतात ना, ये चीन के मन ह नहीं, इतना हरामी हे, का टेटका गिरिया ला खाथे, वा चमगेदड़ ला खाथे, ओकरे मन के सेती थोए हे मौसी, हमर दहन आए हे। हाँ, ये बीमारी ओकरे सेती तो हरे। हो जात हन हमन हा पूरा। बस्ती के मन निकले बा बड़ा मुश्किल हो जात हे वो, काय करबे? काय करबे वो मौसी, त? एक दिन बिसाही, हाँ, हाँ। मैं हम वहाँ बिनत रहे, हाँ, हाँ। अतका बड़ डंडा ला धर के ऐसे गुर्री गुर्री देखे, पुलिस वाला नहीं, डंडा में घर में खुसर गे हे। त काबर देखत हस गा, ऐसे कितनी के रहते? मोला डंडा मार देतिस वो। डंडा मारती त मउहा गिरत हे, बिने ला हन। काय साग पान चलाबो, 500 पैसा सरकार ह दे, ते पूर जही का के रहते वो? भाई गे वो, मैं ओतका, मैं डरेच के मारे बा खुसर गेंव घर में, काय करबे? मैं डरे तो बोल देते। मैं डराथों दादा। बोल देते, वो पुलिस वाला घलू बोल देते, 500 पैसा हमला पूर जही का कथे वो। अब काय करथन दाई, अब पूरे तो झन पूरे, लेकिन डर के मारे मैं हा खुसर गेंव। ये कोरोना के सेती मौसी, हमार घर देख ना, ओकर पापा हा भट्ठा गे हे कमाए बर। अब गाड़ी मोटर नी चलत हे, बस वस नी चलत हे, बेचारा वहाँ फंस गे हे। अब एती बर मोर लइका एती गे हे, ओकर नानी नाना घर वहाँ पढ़ाई करे बर। त वो बेचारी ह रोवत हे मोर बर, अही मोर माँ ह करके, त ये गाड़ी मोटर चलत नहीं हे, त काला जाहूँ मौसी, बता ना, नहीं? महूँ तो मइके जाहूँ कि कथों, मोर दाई ददा ल देखे बा, काय करबे, ये तो बसे छनी चलही त कतेच में जाबे? एक परेशानी अउ हे, ये साग सब्जी, साग सब्जी नी मिलत हे, ये दे नहीं आवत हे, पूरा लॉकडाउन बंद हे त का कथे, हमन नून चटनी सन खात हन मौसी, काय करबे जिंदगी में? त अब ये दुख हे, ये दुखेच भाई ये हा। त दुखेच नी, दुखेच वो कल्लई हे गऊ, मैं तो फोन लगा ला कहत रथों, मतलब आबे, आबे कि त ये गाड़ी च मोटर चलही तभे तही। नहीं। कतका दिन ले वो गाड़ी मोटर बंद रही के भगवान जाने। मर जाबो वो, हमन ह अतका चौंट ला कइसे कर डारबो? 500 पैसा कतक दिन ले पुरही? सरकार ह देथे 500 पैसा, वो पैसा हे। अउ ये सड़क में बाइक चलात हों, मोला कितनी मन ठठात हे। भाई गे, चुप, चुप। अउ जंगल झाड़ी जाबे, तहू ला मत जा कथे पुलिस वाला मन हा। त हमन कइसेच कर डारबो, घर ले बाहर नी निकलो कहाथे, त मरबो नी वो मौसी, बता ना। त अब कहीं अच्छा नी चलही, त ये तो घर में खुसरे खुसरे मरना ही मरना ही। हाँ। कहि के मम्मी, ये ला कोरोना हे वाला ला अभी मतलब लॉकडाउन बंद करे ना, बने करे हे वो। काबर ये दे हमर पूरा मतलब छत्तीसगढ़ में ही बने सब अच्छा हवा। त ये बंद करे तेकर सेती नहीं का? हाँ। बने करे हे, हमर सरकार अच्छा सोचे हे हमर लिए। हाँ। अउ सब झन बने हन भाई, ये तीन मत आए, वो तीन धान के मन मरे चाहे बाँचे, खाए हे वो मन हा। हाँ। अउ बने करे हे, लॉकडाउन करे हे। छत्तीसगढ़ एकदम मस्त हे, सरकार अच्छा करे हे, अच्छा नियम निकाले हे। हाँ, बने करे हे वो। त अउ वो चीन के मन मरे, चाहे कहीं हो, मन कीरा मकोड़ा खाए, चाहे कहीं करे। एतना घिरिया खाने वाला था, वो नी मरही तो कोन ह मरही? हाँ, हाँ। अउ हमर छत्तीसगढ़ में नी खा, हाँ। मस्त। हाँ। कुकरी अउ मछरी अउ अंडा तीन ठा, बस, हाँ। कोई हिच नी खा। मतलब अच्छा सोच के ही करे सरकार, सरकार अच्छा हे। हाँ, हाँ, बने रहे करेगा। हमारे लिए अच्छा सोचे हे अउ बने हन भाई, हमारे पूरा मतलब इंडिया के, पूरा भारत देश के अच्छा हन। हाँ। अउ मस्त रहन भाई, अउ देवी देवता के आशीर्वाद से मस्त सुंदर खुशियाली से रहन। जय जोहार संगवारी हो, आप मन ला वीडियो कैसे लगी? आप मन ला अच्छा लगी होही ना, तो ये लाइक करू, शेयर करू, पूरा छर्री धर्री कर दू, पूरा बगरा दू, फैला दू। हाँ। जय जोहार, जय जोहार, जय छत्तीसगढ़।